है मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कृषि कानून के लेके गतिरोध बातचीत से खत्म होए। ऊ तो यहाँ तक कह देलन कि एगो फोन कॉल के देरी है। लाल किला पर तिरंगा के अलावे धर्म के झंडा फहरावे के सभे दल कर रहलन है निंदा। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी लाल किला पर कैल गेल हरकत के कहलन कि निंदनीय है। बिहार में महागठबंधन कृषि कानून के खिलाफ जगह जगह पर मानव श्रृंखला बनौलक। शिमला में किसान सभा मौन प्रदर्शन कैलक त उत्तराखंड में किसान महापंचायत बोलौलन। मध्य प्रदेश में किसान सभे कैंडल मार्च के साथे 5 किलोमीटर लंबा ट्रैक्टर रैली निकाललन। बिहार के 37 नामचीन कलाकार लेखक के ज्ञान भवन पटना में बिहार कला सम्मान से सम्मानित करल गेल। कोरोना टीका में भारत दुनिया में सबला तेज। 13 दिन में 30 लाख से बेसी लोग के लगावल गेल कोरोना के वैक्सीन। पश्चिम बंगाल में टीएमसी के 4 गो विधायक बीजेपी में शामिल हो गए, जेकरा में एगो पूर्व मंत्री भी शामिल है। उत्तर प्रदेश में योगी सरकार मंत्रिमंडल के 4 फरवरी के करल जा सका है विस्तार, जेकरा में युवा सभे के जगह भेटाए। कल से बिहार में इंटरमीडिएट के परीक्षा शुरू होत। अब परीक्षार्थी सभे के परीक्षा केंद्र पर जूता मौजा पहन के जाय के अनुमति भेटा गेल। जैश उल हिंद लेलक दिल्ली में इजराइल दूतावास में होयल धमाका के जिम्मेवारी। कोहरा के चलते मुरादाबाद में बस और टैंकर अपने में टकरा गेल, जेकरा से 11 आदमी के मौत के खबर है। दुनिया भर में कोरोना संक्रमित के संख्या 10 करोड़ 27 लाख तक पहुंच गलक। मौत के आंकड़ा 22 लाख के पार पहुंच गलक। अमेरिका के कैलिफोर्निया राज्य के एगो पार्क में महात्मा गांधी के मूर्ति में तोड़फोड़ कैल गेल। प्रधानमंत्री जतौलन दुख। रूस के समारा में बस और ट्रक के टक्कर में 12 आदमी के दर्दनाक मौत हो गलक। चीन तेसर पीढ़ी के परमाणु रिएक्टर तैयार कर लेलक है। इक्वाडोर में 70,000 आदमी के लगावल गेल फर्जी कोरोना वैक्सीन। 1 फरवरी से गया जिला में वैक्सीनेशन रोज होत, ई बात गया के जिलाधिकारी कहलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में मनावल गेल काव्य संध्या 351, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। कोच प्रखंड के देवरा गांव में एगो खरिहान में आग लगे से लाखों के नेवारी जर के खाक हो गलक। टेकारी बेलहड़िया मोड़ के नाम कर्पूरी ठाकुर के नाम पर करे के मांग उठलक है। और अब कुछ खेल के समाचार। गुरुआ के बर्मा गांव में भीम सिंह मेमोरियल क्रिकेट टूर्नामेंट के उद्घाटन गुरुआ के विधायक विनय कुमार यादव कैलन। इंडियन सुपर लीग में गोवा मुंबई के 2-1 से हरौलक। भारतीय क्रिकेट के इतिहास में 87 बच्छर बाद इस साल रणजी ट्रॉफी न खेलल जाए। राष्ट्रीय महिला कुश्ती में साक्षी मलिक के हरा के सोनम जीतलन गोल्ड। एशियाई क्रिकेट परिषद के अध्यक्ष जय शाह बनलन। जय शाह के गांगुली और राजीव शुक्ला दिलन बधाई। ऑस्ट्रेलियाई ओपन में 30,000 से बेसी दर्शक एक साथे न देख सका थन। जहां तक मौसम के सवाल है, कनकनी बढ़ल है। कल माने शनिचर के गया जी के तापमान गिर के 3 डिग्री पहुंच गेलक। अभी आव कनकनी रहत। बिहार में कोल्ड डे घोषित कैल गेल है। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चले एक बेर फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।